मनी सौंड केक्कदा इदा हरे सर्वाञ्जं भजन् सर्वातयातु धान्यः असौ यस्ताम्रो अर्णौ तभस्तु मङ्गलः ये चे मागुं रुद्रा अभितो दिक्षुष्टुताः सहस्रशो वैशाखुं खेदयीमहे असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुतः यः उतैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अद्यदत्तानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धर्मनस्त्वमुभयोरात्मयोर्ज्यां याश्चते हस्तैषवः पराता भगवोप अवदत्युधनस्त्वकं सहस्राक्षसते रुधे शीतिरल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विज्यन्धनः कपर्दिनो विशल्यो भानवागुम् उत अनेषण्णस्येष व आभुरस्य ऋषङ्गतिः पुरान्तकाय त्रिकाग्निकालाय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय शङ्कराय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्येदिशान्तपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमस्तस्मिञ्जराय श्रीमते पथीनां पतये नमो नमो बप्रदाय विद्याधरेर्नानां पतये नप्राणां पतये नमो नमस्तोताय हन्त्याय अनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृताय उडधीनां पतये नमो नमो उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृत्स्नवीताय धावते सत्त्वनां पतये नमः पतये नमो नमो सिमद्भ्यो नक्तञ्चरद्भ्यः प्रकृन्तानां पतये नमो नमो उष्णीषिने गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः युषमद्भ्यो धन्वाविभ्यष्टवो नमो नम आतन्नानेभ्यः प्रतिदधानेभ्यष्टवो नमो नमः आयच्छभ्यष्टवो नमो नमः उगणाभ्यस्तु हरिभ्यष्टवो नमो नमः वृक्षेभ्यो वृक्षपतिभ्यष्टवो नमो नमः व्रातेभ्यो व्रातपतिभ्यष्टवो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यष्टवो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यष्टवो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यष्टवो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यष्टवो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यष्टवो नमो नमः सेनाभ्यस्सेनाभ्यष्टवो नमो नमः क्षत्रुभ्यस्सङ्ग्रहीतृभ्यष्टवो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यष्टवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यष्टवो नमो नमः पुञ्जुष्टे।